निर्मला। हाँ जीजी। ए, यू तो इन्होंने बिल्कुल ही खजानची बना दी। हम्बे। ए, बता कोई बात है? 10 रुपए लो जब माँ जी, 5 रुपए लो जब माँ जी। तन्ने शैम्पू की शीशी मंगाने को कही जब माँ जी, माँ जी होगी अलमारी की ताली। ए बेबे, ठीक कह रही तू, कमावे तो हमारे खसम और मालकिन बनी बैठी है यू बुढ़िया। ए बहन, हम तो म्हारे माँ बापों ने यूं ब्याहे थे कि म्हारे जवाई इतनी बड़ी बड़ी पोस्टों पे नौकरी कर रहे हैं, म्हारी बेटी खूब मौज लेवेंगी। उन्हें के पता था म्हारी बेटी एक एक पैसे को तरस जांगी। म्हारी तो इस बुढ़िया ने कतई तिहाड़ की जेल बना दी। अरे उन्हें के पता था माँ के इतने गुलाम होंगे। ए, ये तो म्हारे हाथ में एक पैसा भी ना देते, कहीं ते पैसे लेके आओ, ला तो माँ के हाथ में पकड़ा देंगे। ए, मन्ने भी कल अपने वाले ते एक क्रीम की शीशी मांगी थी। अच्छा? नू कहन लगा, माँ ते जाके मांग ले पैसे। अच्छा? अब बता, क्रीम की खातिर माँ ते जाके पैसे मांगू? ए बोबो, गुलाम तो बहुत देखे, पर दिखे इनते तले तले। ए बेबे, तुझे के बताऊं, जो इन माँ बेटों का इसी ढाल प्यार रहे ना, तो म्हारा इस घर में कोई ठौड़ ठिकाना नहीं। ए बेबे, जो इनमें ऐसा ही प्यार बना रहा ना, तो म्हारा इस घर में जीना मुश्किल हो जाएगा। दिखे, या तो इस घर ते बोबो हमें भागना पड़ेगा, या फिर जहर खा के मरना पड़ेगा। ठीक कह रही है। इनके तो दिखे 24 घंटे माँ ही माँ लगी रहे, जने हम तो भाग के बड़े इस घर में, म्हारी तो इस घर में कुछ भी वैल्यू ना। और बेबे, कुछ जतन करना है तो कर ले, और ना पानी सिर पे को उतरने वाला हो रहा। ए बेबे, माँ की इजाजत के बिना तो ये जंगल होण भी ना जाते। अब तू ही बता, के जतन करे इनका? ए जतन के करती, तिरिया चिलत्तर रच दे लुगाइयों वाले। ठीक है बेबे, तू अपने वाले को सेट कर और मैं अपने वाले को। ये बात ठीक कही तन्ने। माँ, अरे माँ। हाँ जी, के कहो थे? तू है मेरी माँ? अजी मैं तो न्यू कहूँ थी, माँ जी तो कोना यां। मुझे बता दो के कहो थे? अरे रोटी घलवाऊं था, और के कहता? रोटी? रोटी तो मैं घाल दूंगी। तू क्यों घाल देगी, जब मुझे माँ पे तो घलवानी है? क्यों, मैं जहर मिला दूंगी? अरे जहर वहर की बात ना है, माँ के हाथ की रोटी खाने की बात ही कुछ और है। जब माँ मर जाएगी, जब किस पे घलवावेगा? अरे जब की जब देखी जाएगी, जब लो माँ जींदी है, जब लो तो खाण दे। अभी ल्याऊं माँ को बुला के तने। जा लिया माँ को बुला के, जब देखो बकरी की तरह में, में, में। हमारी तो कुत्ते जितनी भी इज्जत कोना इस घर में। अब तू बालक ना रहा, अक हर वक्त माँ के पल्ले ही बंधा रहेगा। जब माँ का हिरकला था, तो मुझे ब्याह के क्यों लाया था? मैं अपने घरों ही ठीक थी। अरे उल्लू की पट्ठी, माँ अपनी जगह, तू अपनी जगह। गाली मत दे, रोटी खावे जब माँ, पानी पीवे जब माँ, और तनख्वाह देवे जब माँ। अरे माँ के तनख्वाह को सिर पे धर के ले जावेगी? वो तो बेचारी म्हारी फायदे की बात करे, और बात थी रोटी की, और बात लेगी तू उठाए तनख्वाह पे, यू के बात है? क्यों ना ले जाऊं तनख्वाह पे? हम तो एक एक पैसे को तरसती फिरे, और तेरी माँ नौली में गरमाई लियो जा नोटों की, यो अच्छा तने पटियाला बैंक बना दिया। रे बावली पूंछ, म्हारी माँ ज्यादा से ज्यादा 2-4 साल की है, फिर घर का सारा कारोबार तेरे ही तो हाथ में ना आ जाएगा। फिर किसने देखा है? मुझे तो जब पता चले जब अब तनख्वाह मेरे हाथ में आवे। जो तू माँ का इतना ही हेजला है तो अपने घरों चली जाऊंगी, तू अपनी माँ को लियो हांडिए। अरे इसमें नाराज होने की के बात थी भागवान? अरे माँ को खुश रखने का तो म्हारा फर्ज बने है। अच्छा, माँ को तो तू खुश राखो जा, मैं आसमान ते आ टपकी जो मुझे दुखी राखेगा। अरे म्हारी माँ ने तो हम बहुत दुखों ते पाले हैं, तुझे क्या पता? और मैं अपने माँ बाप ने इतने लाड प्यार ते पाली हूँ, तन्ने सारे लाड किरकिरे कर दिए मेरे। अरे भली माणस, ऐसा मन्ने के कर दिया? तू तो घणी तरारे में आगी, तुझे के दुख है? देखे, मैं तुझे दुखी देखना नहीं चाहता, चाहे और कुछ हो जाए। दुखी ना देखना चाहता हो? हाँ। तो अब की सारी तनख्वाह मेरे हाथ में आनी चाहिए। ले भागवान, कोई बात ना, आगे तो तनख्वाह तेरे हाथ में दे दे करूंगा। अब तो खुश है तू? खुश ना, सारा काम मेरे ते बूझ के करेगा घर का, और ना इस घर का नाश कर दूंगी। ऐसा क्या कर देगी तू?